Hello, hello. Hello, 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 hello. ठीक है, ठीक है, रहन देबे ना। Hello, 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 hello. बोलो गुरु घासीदास बाबा की जय। बोलो बालक दास बलिदानी राजा की जय। बोलो अमरदास गुरु की जय। बोलो संत समाज की जय हो। बोले गुरु घासीदास बाबा की, बोले गिरजपुरी धाम की, बोल राजू बाबा की। कस रे? काय भैया? राजू राम। हाँ। कतना सुंदर जयकारा लगाए हन दोनों भाई। हाँ जी। आज बाबा गुरु घासीदास के 18 दिसंबर के हाँ भैया। पर्व चलत हे। हाँ जी। आज 19 दिसंबर नहाक गे, 12 से 1 बज गे। हाँ भैया। 20 दिसंबर हो गे। हाँ। भैया। काय? Volume, volume, volume. आज ये भाटापारा बस्ती में हाँ भैया। आज राजू राम अउ सुरेंद्र कुमार संगी जवरिया परिवार ला आए के मौका मिलिस हे। मौका मिले हे भैया। भैया। काय? ए दाई ददा, ए संत समाज बइठे हे। बइठे हे गा। राजू राम। काय? अरे तैं कहिथस राजू राम बाबा की जय होय कहिथस। हाँ भैया। कस रे? काय? ए कोन भगवान रे? भैया। काय? ये नहीं जानस गो? अरे राजू राम कोन भगवान हे? ये सुखदेवा भगवान हे गो। पागल कहीं के। कैसे? भैया। भैया। कैसे मैं सुखदेवा होय कहिथंव? ते नहीं जाने गो। अरे मैं समझ नहीं पाएंव राजू राम। भैया। काय? ए दे हमन ए तक नहीं आए रहिते। अच्छा, ये गांव में नहीं ये गांव में नहीं आए रहिते। हव गा। ए दाई ददा मन सुंदर मजे से खाना पीना खा के। अरे खाना पीना खा के अपन घर में। ए मन सुते रहितिस भैया। अच्छा। अब हमन आँखी के नींद ल गंवा देन। हाँ, हाँ। त सुखदेवा नहीं हो गेन रे। भैया। काहे? राजू राम। हाँ। एमा के आवाज ला थोड़ा ऊपर उठा ना यार, कैसे कम कर दे, अच्छा, बिच्चे मस्त रहे। Hello, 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 hello. Raju Ram. हाँ भैया। ए दे मोर मयारू भैया आवत हे, झोंक, झोंक। हाँ। का नाम हे गुरुदेव? आप हो श्रीमान होरीलाल बघेल। अउ? अच्छा, भोजलाल किहिस का रे राजू राम। हाँ। भोजलाल। भोजलाल, सॉरी, सॉरी, हाँ। क्षमा चाहत हूँ चाचा जी। हाँ। भोजलाल बघेल गोतियारडीह बस्ती के रहने वाला। बस्ती के रहने वाला भैया। दोनों भाई ला। हाँ। 50 रुपए के सादर निछावर दे हे। बने करे हे। कैसे? बघेल किहिस ना? हाँ रे। अब तरिया पर में सुबह कर ला तेल। कस रे? काहे? तोला कुछ लगथे कि नहीं रे? लगथे। का लगथे? मोला? हाँ। कैसे पेट में गुड़गुड़ लगत हे रे? ए राजू राम। काय भैया? ज्यादा काबर खाथस कहिथंव रे? फूल गोभी आलू ल बना दे रहिस हे। अच्छा, ये गांव वाले भैया? ये गांव वाला मन भैया। हव गा। अउ सोचिस न समझिस। हाँ, हाँ। अउ उपराहा खड़ी खड़ी मिर्चा ल दे दिस। अच्छा। अउ गलल गलल तीन चार ठन चाब परेंव रे। तहाँ कैसे होइस हे? भाई के तहन गुड़गुड़ गुड़गुड़ चालू हो गे। काहे? भैया। हाँ। अरे उही ला कहिथे राजू राम। कैसे? अरे खाना में दार भात। हाँ। बाकी सब कचरा हे। हाँ भैया। देवता में दाई ददा राजू राम। हाँ भैया। बाकी सब पत्थर हे। पत्थर हे भैया। भैया। काहे? जय हो। भैया, राजू राम। हाँ भैया। ए मोर मयारू। हाँ। बाबूजी, मंगलदास कोसरे। अरे दादा रे, जल्दी जाके पोंछ ले। ए, काय? मंगल विष्णु नाच पार्टी के जोकर। अच्छा। ग्राम भेलवाडीह के रहने वाला, इही मेर के अभनपुर जगह के। हाँ, हाँ। अउ इही गांव गोतियारडीह के ओकर जनाना यानी नजरिया रही, समझे का? सामने में बैठे नाचे देखत रहे, देखे थे। दोनों भाई ला राजू राम। हाँ भैया। कम से कम वो मोर बाबूजी मन के साथ में कम से कम 10-12 संगी जवरिया नाच पार्टी में मोर भेंट हो गे ओखर। हाँ भैया। ओ मोर बाबूजी ला सादर सादर प्रणाम हे राजू राम। हाँ गा। भैया। काय? राजू राम। हाँ। अरे उही ला कहिथे। कैसे, कैसे? शंकर भगवान के त्रिशूल। शंकर भगवान के त्रिशूल। बजरंग बली के गदा। बजरंग बली के ददा। अबे कस रे? हाँ। जतका खाना खाए हे। हाँ। उहू ल पचो डरबे का रे? कहूँ। अरे। काहे? मैं कहे शंकर भगवान के त्रिशूल। शंकर भगवान के त्रिशूल। बजरंग बली के गदा कहे हों। बजरंग बली के गदा। गदा, गदा। गदा। एती बर जम्मो झन बइठे राजू राव। हाँ भैया। ए मन हमर मन के दाई ए। हाँ। अब एती बर जम्मो झन बइठे तेन हमर मन के दादा। दादा। अरे। कस वाला राय। कस सुरेंद्र कुमार। इही फरक मत करबे रे। भैया। कइसे? कस गो? हाँ, हाँ। एती के मन सब दाई ए गो। अरे जम्मो झन बइठे तेन हमर धर्म के दाई ए। दादा। का होगे रे? मोर करम ला चाट डरेव रे। कस रे, कोनो अपन करम ला चाटही बे? कहूँ। भैया। कइसे? ए मन सब दाई सुरेंद्र कुमार। ए जम्मो झन बइठे तेन हमर धर्म के दाई ए। कहूँ। हव रे। त दे झिथरी चुंदी टूरी घलो दाई रे। पागल कहीं के। हाँ। भैया। काय? अरे माता कुल में जनम लेके आए हे। माता कुल में जनम लेके आए हे भैया। वो नानक हे बच्चा हा। हाँ जी। अरे कम से कम शादी बर बिहाव हो जाही। हाँ। घर दुआरी बस जाही। हाँ। एक दिन उहुच हा दाई कहाही रे। कहूँ। अरे उहुच हा दाई ए राजू राव। सुरेंद्र कुमार। काय? ई में राम दाई जग ले आवत हंव। दाई जग फेर तोला का कमी होगे? आवत हंव ना। अरे का चीज बर जात हस रे? दाई वो। दाई झिथरी चुंदी के दाई। ले। पू पीबो पू। पागल कहीं के। काय? राजू राव। काय? अरे हमन 15 दिसंबर से निकले हमन। 15 दिसंबर के निकले हन भैया। आज 19 दिसंबर के पर्व में। हाँ भैया। गाड़ी बस्ती में आए हन। आए हन। इखर मन के हमन मया के गोरस पियत आत हन रे। आवत हन भैया। राजू राव। काय? एती बर जम्मो झन बइठे तेन हमर धर्म के ददा ए रे। ए मन सब धर्म के ददा ए भैया। हव गा। कस सुरेंद्र कुमार। काय राजू राव? मोर जौहर होगे रे। ले देख ले रोगहा ला। देवेंद्र मोर टूरा घलो ददा रे। अबे। काय? ओ, भांचा ल कहिथे। येला कहे? ए मोर भांचा ए रे। भांचा ए? हाँ रे। ये कइसे रोगहा टूरा रे चिन्हावत रे? कइसे? बड़ दिन में आज राजू राम भांचा ल नइ देखे रहे। सुरेंद्र कुमार। काय? ते यहूच हा ददा ए रे। अरे उहुच हा ददा ए। सुरेंद्र कुमार। काय? ई में रहिबे। कहाँ जाबे? मैं ददा जग ले आवत हंव। का चीज बर? आवत हंव ना। अउ त का चीज कमी पर गे? ददा गो। ददा रे, पइसा दे रे तो मैं डरे कर दूं। पागल कहीं के। काहे? मोर भांचा ल झचका डरे रे। भांचा ए? अरे। ए भांचा। मोर सक्के भांचा ए रे। गऊ। सही में। तोर सक्के भांचा त मोर केकला भांचा ए। अच्छा, अच्छा। ए भांचा। हाँ, हाँ। बिहनहा जुहर भांटो ल कहिबे। का कहिबे? दूनों भाई बर एक बाटल लेन के खड़ा कर दिही। अबे, का? ओला कइसे करबो? कइसे करबो जी, जा सुबह कन तरिया डहर जाबो पिए बर। अबे! पागल कहीं के। भैया, चखना के टेंशन मत करबे। काबर? चखना के हमन ले लेबो ना। कामा लेबो रे? बस सस्ता भीतर बाबा जी के ठुल्लू ले लेबो। अरे! काय? अरे ओला बच्चा मन, छोटे छोटे बच्चा मन खाथे रे। अरे बच्चा वो मन खाथे, सियानो मन खाथे। काबर? जेकर दांत होंठ नइ रहा रहते ना, हाँ। मुंह बोज के गुलुल गुलुल, गुलुल गुलुल। राजू राय। काय? एती आ तो भाई। हाँ। अरे रात ह जादा बढ़त हे राजू राय। हाँ भैया। ए दाई ददा मन से मोर हाथ जोड़ के प्रार्थना हे राजू राय। ए दाई ददा मन से हाथ जोड़ के प्रार्थना हे। अरे हाथ से ताली अउ मुंह से जयकारा। सुरेंद्र कुमार सबके सारा। काखर सारा? मोर सारा। पागल कहीं के। वइसन बात नो हे राजू राय। भैया, हाँ। का छोही? अरे आज भर भांटो के देबे, कुछ नहीं बिगड़ा है। पागल नहीं तो बात के करव रे। हाँ। मोर ममा परिवार के न तुमन गोतियार अव रे। भैया, सही बात हे गो। तुहला शरम तलक नहीं लगे रे? लागथे। अरे? थोक थोक लागथे। त कब के तोर लाज शरम छूट गे? वो सब लोग बेच डरे हम भूल। कब के बेचे हे? ओला के? ओखर कै रुपया कीमत लगाए हे? ओकर कीमत के मोल नहीं हे। ता? एक एक ठन नोट दी 2000 के, ओतकम भुला गे मैं हा। ए राजू राम। काय? भैया। हाँ। ए दाई ददा सब संत समाज बइठे हे। बइठे हे भइया। आज इखर गोदी म खेले बर एक गोटियार दी बस्ती में आए। आए हन। अरे बड़ भाग मानुष तेन पाए हन ते गांव में आए हन। आए हन भइया। भइया। का ये? अइसे बाबा गुरु घासीदास के नाम से जयकारा लगाबे। हाँ। ये पाप रूपी पिंजरा में पंछी होही। हाँ। ओ बाबा गुरु घासीदास के नाम ला सुन के। हाँ भइया। ए पाप रूपी पिंजरा ले पंछी उड़ा के भग जाए। ए मन के खटबिकार, मन के दुविधा भरम मिट जाए। हाँ भइया। ले राजू राम। बोल गुरु घासीदास बाबा की। ए गुरु घासीदास बाबा जी के नाम अइसे जयकारा लगावो। हाँ, हाँ। अइसे जयकारा लगावो। अच्छा। जे बाबा जी जोकरी दिन नहात होही ते धोती तक ला छोड़ के आ जाए। जब रेंग त उल्टा रस्ता म बे। कइसे? कस रे। हाँ। बाबा जी हर जोक नदी में नहात होही। ते धोती ल छोड़ के आ जाए। ओ कइसे धोती ल छोड़ के आही बे? या, लकर धक्का मोर चेला मन बलावत तक नहीं आही गो। अच्छा, कच्चा का मतलब धोती कच्चा ल पहिर के का? अच्छा, नदी से ऊपर में भाठा में आ जाए कि आ जाए। अच्छा, अच्छा। भइया। का ये? अरे तोरो कहना अच्छा बात हे। लेवा दाई ददा हो लेवा। चलो तो हाथ से ताली बजाओ। ओ मुंह से जोरदार जयकार लगा। लेवा, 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 लेवा। रा, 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 रा। देख कइसे गोबर थोपत फटाफट करथे रे। अबे। आई। कस रे? काहे? एक गोबर थोपे के बेरा हे बे। दाई ददा हो। हाँ, हाँ। अइसे दोनों हाथ से ताली बजावो। अच्छा। आ दोनों हाथ नहीं होही। हाँ, हाँ। त एक ठा हाथ कहूँ कमी होही त गोड़ ला मिला के बजा ले हा। गोड़ ला मिला के बजा हे कोनो। कस रे? काय? गोड़ ला मिला के कोनो बजा हे त बाजही बे। कस भइया? कइसे? दोनों हाथ से ताली कहत हस। हाँ, हाँ। आ एक ठा कोनो हाथ ठुठुआ हो गे हे। हाँ, हाँ। तो बेचारा कामा बजाही। अइसे? एकर ला दोनों हाथ में अइसे, अइसे, आय। वाह राजू राम। अरे तोरो बात अच्छा हे। हाँ। ले चल। दो शब्द में जोरदार ताली, जोरदार। चलो हाथ उठाओ। चलो, चलो, चलो। जोर से जयकार लगाओ गुरु घासीदास बाबा जी के। बोलो गुरु घासीदास बाबा की। जय। बोलो बालक दास गुरु। जय। ये गांव के सुनता सलाह की। जय। हेलो। ईश्वर बंदे, धनेश्वरी बंदे अउ ओकर पुत्र मानस बंदे के तरफ से 20 रुपए के सप्रेम भेंट। संगी जोहरे परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। राजू राम। काहे? भैया, श्री गुरु घासीदास के। कइसे, कइसे, कइसे? अउ चरण में करौं प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम गा। अउ अइसे आशीष देहो बाबा। आहा। के सिद्ध होवय। हाँ जी। राजू राम। काहे? श्री गुरु घासीदास के हाँ भैया। चरण में करौं प्रणाम। प्रणाम करेंव भैया। अइसे आशीष देहो बाबा। हाँ जी। के सिद्ध करो सब काम। सब काम ले भैया। भैया। काहे? धन हे गांव के माटी ला। माटी ला भैया, माटी ला गा। धन हे गांव के माटी ला। कइसे, कइसे? मैं अपन माथे में तिलक लगाते। आहा। अब ये धन हे गांव के सुनता ला राजू। सुनता ला भैया, सुनता ला गा। यहाँ से दुनिया तक बगराते। हाँ जी, बात भैया। भैया। काहे? धन हे हमर छत्तीसगढ़ के भारत भुइयां के माटी। हाँ भैया। एला अपन माथा में तिलक लगाते हो। हाँ जी। धन हे गांव के सुनता राजू राम। हाँ भैया। एला जगह जगह में लेके बगराते हो। बगराते भैया। भैया। काहे? ए दे मोर हा हो गे रे। तोर हो गे? हव रे। देन टूरी धुन टूरा त पाहूं। राजू राम। काहे? अरे मैं अइसे नहीं बोले हंव भाई। तब? अरे मोर साखी सबद हो गे कहे हंव। अरे तहूं नानमुन सुना डर कहे हंव राजू राम। चालू, चालू, चालू। हेलो। हाँ भैया। अरे तहूं छोटे मोटे। अरे मक सीटी नो हे, पर भाई एला कम ज्यादा, कम ज्यादा मत करो। हेलो। हाँ भैया। त महू ला सुनाना लागही गा। ए जम्मो झन संत समाज दाई ददा बइठे हे। हाँ भइया। अरे तोरो मुँह ला ताकत बइठे हे रे। सुरेंद्र कुमार। काय राजू राम? ये मन मोर मुँह ला ताकत रे। एमन तोर मुँह ला जोहत ताकत बइठे हे रे। का सुरेंद्र कुमार? काय राजू राम? त मैं कहीं जलेबी खाथंव तेन ताकत रे। मैं तोला जलेबी पेड़ा मिठाई के बात नइ करत हंव। हाँ। अरे तहूँ छोटे मोटे ज्ञान के बात सुना डर के हे। गऊ। अरे। मैं का सुनाहूँ भइया, ते गुठइया, मैं सुनइया। अरे। काय? सुनाय ल पड़ही चे। अइसे हे? हाँ, बा। ले त फेर जइसना बनही तइसना हमू सुनाबो। ले सुना डर। अइसे हे? हाँ। हेलो। आहो, आहो, आहो। हो। ए दे, दे, दे। हाँ। तो गजब धुर तोरे मइके टूरी। अच्छा, अच्छा, अच्छा। ए दाई। अउ सहर गंवई ससुरार। अरे गाँव गाँव म तोरे गोसिया खड़े हे। अउ घर घर लइका बिया। काय? पागल कहीं के, ए सीढ़िया पकड़, अउ ते सीधा चले जा। कस रे? काय? ए गोटियाड़ी बस्ती में ते मोला मार खवाबे का कहिथंव? नहीं भइया। अरे, हाँ। अरे, जेन बोले हे तेन बात ला मैं नइ जानंव। सुरेंद्र कुमार। कइसे? मोर रहत कोनो तोर हाथ नइ लगा सके सुरेंद्र कुमार। अरे, ते बात बोले हच, मैं नइ जानंव, ते दाई ददा मन का जानही। सुरेंद्र कुमार। अरे, का कहे हच? गजब धुर तोर मइके टूरी। गजब धुर तोर मइके टूरी। हव जी। अउ गांव सहर तोर ससुरार। ससुरार हे। अच्छा। अउ गांव गांव म तोर गोसिया खड़े हे। अबे। काय? गांव गांव म तोर गोसइया खड़े हे। हव जी। अउ का कहे? अउ घर घर लइका बियाय। कस रे? काय? तय की तय। ए कइसन बात हे राजू राम? सुरेंद्र कुमार। काय भाई? ए नइ समझे भइया। एला मैं नइ समझ पाएंव। ए मन सब समझ गे सुरेंद्र कुमार। ए मोर दीदी बहिनी, ए मोर संत समाज, मोर भइया मन समझ गे। ए मन समझ गे गा। अरे का बात हे भाई? भइया, कइसे? तोला बताएच लागही गो। अरे मोला नइ बताबे, संत समाज नइ बताबे त का जानही? सुरेंद्र कुमार। कइसे? आज अगर वो चीज ह नइ रहितिस, हाँ, हाँ। त ए जगह हमन नइ रहितेन, ना ये चार दाई ददा भी मन नइ रहितिस सुरेंद्र कुमार। अरे का चीज हे? ए लाइन कहाँ लाए हे सुरेंद्र? ए ह कोरबा के फैक्ट्री लाए हे। कोरबा के फैक्ट्री लाए हे ना? हव गा। त कतका दूर हे? अरे कम से कम बहुत दूर हे, अंदाजी कीजिए 500 किलोमीटर। 500 किलोमीटर गजब दूर। हव गा। अउ गांव गांव म ओकर गोसइया खड़े कहत हंव। अरे पूरा छत्तीसगढ़ भारत तक में पूरा पहुंच गे। ओ दे, ओ दे, ओ दे खड़े हे, देखे 10 हाथ के। वो तो खंभा हे रे। हाँ, त उही ओकर गोसिया हे। अच्छा। खींचत खींचत लाए हे, गड़ात गड़ात। हाँ, हाँ, वो तार फैले पूरा सब ला लपेट के रखे हे। रखे हे ना? हव गा। अउ घर घर लइका बियाय। अबे। काय? ए लइका बियाय कहिथे का बात हे? भइया। कइसे? अमीर होवय चाहे गरीब होवय। हव गा। अरे दू ठा, तीन ठा, चार ठा, पांच ठा, 10 ठा, हाँ। लट्टू लगाए रहिथे बगा बगा घर म। अरे कम से कम 20 रुपया के लट्टू ला घर में लगाए हे। लगाए रहिथे। अच्छा, वो लइका हो गे। ओ मन ओकर लइका हे भइया। अच्छा, अच्छा। तोरो कहना वाजिब बात हे। हव जी। अरे तोर बात ला सुन के, हाँ। मोरो मन गदगद हो गे रे। कहू। अरे ते सही बात ला बताए। हाँ। जेन बात ला मैं नइ जानत रहेंव तेला मोला दर्शाए। अइसे? राजू राम। काय? का पूछा भाई? हाँ। भारी महिमा हे। ओ बाबा के भइया। ए बाबा जी के सुरेंद्र कुमार। ए सेत खाम हे। ओ बाबा के भारी महिमा हे। हाँ भइया। भारी महिमा हे बाबा के संग, भारी महिमा हे बाबा के संग। भइया। राजू राम। का ये? फागुन के पंचमी में हाँ भैया। 3 दिन ले मेला भराथे। भराथे गा। आज उही प्रकार के 18 दिसंबर से 31 दिसंबर तक हाँ भैया। गांव गांव में मोर संत समाज, मोर दीदी बहिनी मन, जनती मन। हाँ भैया। ए मोरे, ए मोरे बाबा के जनती ए मोरे भैया, भारी महिमा हे बाबा के भैया, भारी महिमा हे बाबा के भैया, थोड़ा थाम के। ए राजू रे। का ये? ओ बाबा जी के महिमा ले जा। बड़ी महान हे भैया। औंरा धौरा पेट पिरी बाबा गुरु घासीदास। हाँ जी। बैठ के धुनी ले रमाई तब रमाई भैया। अबे आत्मा ज्ञान ला पाई। हव गा। ए मोरे भाई, ए मोरे भाई। हाँ हो। बाबा के जय। ये दे। भैया। का ये? अरे बाबा के जयंती ला मनाबो। हव गा। गांव गांव में सुनता ला बढ़ाबो। ए झंडा ला फहराबो भैया। हे ना? हव जी। ए राजू रा। का ये? यही महिमा ते सब जाथे। कहाँ जाबो गिरपुरी गिर। राजू राम। का ये? लोहा लागत हे रे। गहू। यही पागल नहीं। हाँ भैया। यही महिमा तेरे। ये दे। भैया। का ये? यही महिमा देखे बर। हाँ भैया। गांव गांव ले गिरौदपुरी सब जाथे। दूर दूर ले आथे भैया। अउ कहाँ जाबो गिरौदपुरी राजू राम? हव गा। ए गांव हमर गिरौदपुरी के बराबर। गिरौदपुरी धाम के बराबर हे भैया। हे ना? हव जी। जोंक नदी जइसे इहाँ के नरवा नदिया। आहा। चरण इहाँ के कुआं तरिया। राजू राम। का ये? जोंक नदी बराबर इहाँ के नंदिया नरवा। नंदिया नरवा तरिया हे भैया। अउ चरण अमृत कुंड बराबर इहाँ के कुआं तरिया हे। हाँ भैया। जोंक नदी जइसे चरण अमृत कुंड इहाँ के कुआं। राजू राम। का ये? इहाँ के कुआं तरिया के पानी ह अमृत के समान हे भैया। ओ अमृत के समान हे। हाँ जी। बाबा के गुन ला गाबो, मन के मनौती मनाबो। बाबा के गुन ला गाबो, मन के मनौती मनाबो। हाँ भैया। राजू राम। सुरेंद्र कुमार। काय भाई? दे टूरी ल देखत हच रे। का हो गे रे? ये बाबा के झंडा लूट के आ गे हे तो। पागल नहीं रे। गऊ। ओ बाबा गुरु घासीदास के गुन ला गाबो। हाँ। अरे अपन मन के मनौती मनाबो। हाँ भैया। सब जुर मिल के गिरौदपुरी जाबो के। गिरौदपुरी धाम जाबो भैया। राजू राम। का ये? बेंजो। ए मोरे भैया, ए मोरे संगवारी। का ये? बाबा की ये दे। अच्छा। अब ये हमला राजू राम सुरेंद्र कुमार ला तार ले। गऊ। अरे। काहे? हमर ढोलक मास्टर के गोतियारे भैया मन देखे। का गोतियारे? बारले रे, बारले। हेलो। सुबह कन खवाही पारले। सत हवे पंथी पार्टी के तरफ से खुमान बघेल अउ लक्की बार रात्रे दोनों के तरफ से, नहीं, सॉरी, लक्की बंदे दोनों के तरफ से 10 रुपए सप्रेम भेंट। संगी जोहार परिवार को से बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। ए राजू राम। का ये? ओ बारले भैया मन, दोनों भाई ला 20 रुपए के निछावर भेंट। ओ बारले भैया ला हमर संस्था की ओर से बार बार जय सतनाम। जय सतनाम हे गा। राजू राम। का ये? भैया। हाँ। ए दे बाबा गुरु घासीदास के एक ठक छोटे से तहूँ पंथी गीत सुना डर भाई। गऊ। हाँ रे। अइसे हे? हाँ गा। बोल गुरु घासीदास बाबा की जय। बोल गिरधपुरी धाम की जय। तो सत के जापे मा दुख हे। ए दे। अउ सत के जापे मा सुख। जे नइ जानिस तोर महिमा ला बाबा। वाह, वाह, राजू राम। ओ बेसराम के। सुरेंद्र कुमार। काय मोर भाई? सत के जापे मा भैया। वाह मोर भाई, वाह राजू राम। सुरेंद्र कुमार। काय संगवारी? सत के जापे मा भैया। आहा। मान मान रहिथे। हाँ, हाँ। कट जाथे दुख के झमेला। अच्छा, ये सुरेंद्र कुमार। ये दुख के झमेला कट ए झमेला कट जाथे भैया। वाह राजू राम। चला ना जोड़ी जातेन हो गिरा। काय? का होथे जानथस? का? छाता पहाड़ मा जाके धुनी रमाहे वो, धुनी रमाहे वो। सत के महिमा बाही सिरतोन देखाहे वो, सिरतोन देखाहे वो। सत के महिमा बाही धुनी रमाहे वो, महिमा देखाहे वो। धुनी रमाहे वो, महिमा देखाहे वो। दीदी जावत हे बही, भाटो जावत हे वो। दीदी जावत हे बही, भाटो जावत हे वो। हम मन जाबोन माई पिला। ए राजू रे। काय सुरेंद्र कुमार? तैं, तुमन कै परिवार हो घर में? हमन तो 11 परिवार होथन सुरेंद्र कुमार। 11 परिवार गिरौदपुरी के मेला जाबो पगला। जुर मिल के सबो जाबो भैया। ए सब बइठे तेन मन ला तलक। ए चार दाई ददा बस्ती के मन ला घलो ले जाबो सुरेंद्र कुमार। काबर? बाबा जी के दर्शन। ए बाबा जी के दर्शन बर। हाँ राजू राम। तभे तो कहिथंव। हाँ। चला ना भैया जाते जी। ए राजू राम। का ये? रात ज्यादा होवत हे। हाँ। अउ दुनों भाई आगे हवन। आगे हन, दुनों दाई आगे हन। अबे, दुनों भाई। हाँ, दुनों भाई आगे हन। तो काखर इंतजार रहिथे? हाँ जी। अरे, घर में तोर भौजी नहीं हे। हेलो, देख, देख। Hello, hello. अउ घर में तोर भौजी नहीं हे, ओखर बिगर मोर जिंदगी अधूरा हे राजू राम। अउ तोर भौजी ला बुलाना जरूरी हे। Hello, hello. हाँ भैया। राजू राम। का या? अरे तोर भौजी बिगर मोर नइ अटके रे पगला। गऊ। अरे वो नइ रहे त मैं खाना तलक नइ खांव। सही बात हे भैया। ले तोर भौजी। अरे अपन के जोड़ी जब नइ रहे त सुन्ना सुन्ना लागथे ना भैया। लगथे राजू राम। गऊ। चल वो बाई भेले। चल वो सुरेंद्र कुमार के पुचक्की। अरे राजू राम। का हे? अरे कोन टूरी आवाज? गऊ। अरे। का ये, का ये? अरे कोन गुइया आवाज? आहो। कोन गुइया आवाज बजावत रे, कोन गुइया आवाज? ए राजू राम। का ये? अरे वो कोनो दूसर नो हे। हाँ। वो तोर भौजी हे रे। हाँ। ए आशा गुइया आवाज। चल आवाज लगा रे राजू राम। चल वो, हे, हे। आ, आ, हई। माइक वाले भाई, सुधार के। एक मिनट, एक मिनट, माइक वाला कहाँ गए जी? राजू राम। हाँ भैया। अरे तोर भौजी के सामने आ जा, सामने से खींचिए, थोड़ा सा आरो वही समय। हाँ। तहाँ मोर कान से बाहर हो गए मोबाइल के नेटवर्क। मैं जान डरे हूँ। कैसे? तू हाँ, हाँ। हेलो। हेलो। चले आ, चले आ रे मोर जान के टुकड़ा, चले आ। बिन सतगुरु के। आहा, ए दे। नइ होवय काया के उबार। Hello, hello. नइ होवय बिना सतगुरु के नइ होवय काया के उबार। नइ होवय चोला, नइ होवय काया के हेलो। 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 ए टूरा। काय भैया? बिना सतगुरु के नइ होवय चोला के उबार गा भैया। कहू। बिना सतगुरु के नइ होवय नैया के उबार, ओ दाई कहत आवत हे। तोला बेटी। हाँ, आ ना दाई, खाना खा ले। आ न बेटा, पताल के चटनी खाहूँ। कस रे? काहे? थोड़ा सोच समझ के बोले। हाँ। भैया। का ये? अरे वो आवत हे ना, कोन जानथे? नहीं जानों भैया। अरे वो कोई दूसर नो हे राजू राम। हाँ। अरे वो हे ना तोर भौजी हे रे। गहू। भौजी हरे? हरे। तब वो कहाँ गे रहिस, बड़ दिन के बाद आथे रोगही गा। कस रे? हाँ। कइसे अपन मइके जाए के सुख नइ लगे, अपन दाई ददा घर गे रहिस रे पागल। गहू। सही बात रे। हम हमर घर के नहीं भेजन मइके। काबर? हम भले जाथन ससुरार। हाँ। हाँ। अबे। त ओखर मइके तोर ससुरार हे। हम नहीं भेजन ना। हाँ। हेलो, हेलो, हेलो। अब ओखर बिगड़ी। हेलो। ले ले। हेलो, ये मिक्सचर ह बने हे गा, ये साले पौवा खोजत तइसे लागथे मोला। हेलो, नहीं, तोर बर पौवा खोजत हे। Hello, hello. Hello, hello. Hello. ए राजू राम। का हे भैया? सुनत हस संग? हाँ हो। अरे जा, ते एक काम कर। का काम भैया? आज तोर भौजी ला 8 दिन होगे गे राजू राम। 8 दिन होगे भैया? अउ घर में मोला तोर भौजी बिगर सुन्ना सुन्ना लगत हे राजू राम। हाँ। आज हमर गांव में जयंती मनावत हे गोतियाड़ी बस्ती में। हाँ भैया। अरे देख तो घर में पहुना सगा आए हे। हाँ। अरे घर में चाय बनाने वाली तलक नहीं हे राजू राम। गहू। त एक काम करते। का काम भैया? अरे मोर सारा मोला फोन करे रहिस। हाँ। ए जीजा। ओ। हाँ, ओतका बर आगू ह। आज एक दिन अउ कहिबे। काबर? खाऊ लूहूं रे। काखर बर? वो तेरी 50 50 20। अबे, 20 वाले। ए राजू रे। का हे? अरे मोर सारा मोला बोलिस हे। तोला बोलिस हे? भाटो। आय? नहीं कहात हंव वो। कहाँ रे? मोर सारा मोला कहिस हे। तोला कहिस भैया? अरे मैं दीदी ला बस बैठार दे हंव। अच्छा। अउ दीदी बस में बैठ के आवत हे। हाँ। त एक काम कर राजू राम। कइसे? जा, तोर भौजी बस स्टैंड में तोर इंतजार करत होही। हाँ। अउ तोर भौजी ला तैं ले आबे राजू राम। हाँ भैया। काहे? जाए बर तो जाहूँ। हाँ, हाँ। त कामा जाहूँ को जन टिकट बर पैसा। टिकट बर पैसा वाले। त कइसे बोल साइकिल म लाहूँ हलावत? अबे। साले मोर पसीना फूट के मुड़ म चघ जही दे। अबे अलकरहा। एक काम कर। हाँ। हमर घर में गाड़ी हे। गाड़ी हे? हाँ रे। गहू। एती आ तो राजू राम। का गाड़ी गो? अरे गाड़ी के नाम हे हीरो पुक। वाह रे हीरो पुक, पुक। अरे पुक, पुक वाले। ओ गाड़ी ला पकड़। हाँ। अउ जल्दी तोर भौजी ला जा बस स्टैंड ले बैठार के ले आबे। हाँ। जा जल्दी जा। बने गाड़ी हीरो पुक म तोर तेल उल डराए बने गो। अबे। मोर गाड़ी हे ना, हाँ। कम से कम 2 लीटर तेल बिगर घर में खड़े नहीं रहे। अइसे हे? तब कइसे? ले चल फेर जात हंव तब फेर। जल्दी जाओ। हाँ। हाँ, हाँ। चालू करंव गो? हाँ, हाँ। आप ह विशाल बघेल, कुंजल बघेल, डेविड बघेल, आप ह समस्त बघेल परिवार की ओर से हमर संगी जवरिहा परिवार ला 100 रुपये की सादर सप्रेम भेंट दे हवे। ए तेजराम परिवार, बघेल परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद और तहे दिल से बार बार जय सतनाम। जा जल्दी जा। भैया, काय? कइसे तोर गाड़ी ह? अबे। कइसे चालू नहीं होवत गो? कस रे? काय? तोला गाड़ी चालू करे ला आथे बे? ए राजू रे। काय? अरे इतना सुंदर लड़का दिखत हे। हाँ। लेकिन गलत हे तोर सोच। अच्छा। अउ गाड़ी चालू करे के पहिली राजू राम, हाँ। उठा ले घर। मैं चोप ला भुला गे रे। अरे ठंडा म सुता जथे रे, पुराना गाड़ी हे। त एला ओढ़ा के नहीं रखते गो? अबे। आई? भुला गे रहेंव रे मैं। गऊ। त? सुरता भुलवालत का गो? ले जात हंव। ये अलकरहा गाड़ी दादा, अरे आन के गाड़ी मस्त भट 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 बाजथे, घुड़ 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 बाजथे, त हमर भैया गाड़ी ह पुर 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 बाजथे। ए, काय? चालू कर जल्दी, जाओ। अइसे हे? हाँ रे। ले चलत हंव। चल, चलंव दादा। तीन, चल। अरे, आहा, बस स्टेशन म त आ गे हंव। अई में कोनो नइ दिखत दादा। अउ भैया कहिथे, तोर भौजी बस ला उतर गे होही रे, अउ तोर भौजी ल धर के आबे, अइसे बोले हे। अरे, एक झन दिखत हे माईलोगिन दादा। ए दे देख ले हो ईमान से, बस ला उतरे मोला आधा घंटा हो गे दई। अउ हमर गाँव आधा किलोमीटर दूरिहा परथे। अब कोनो नइ दिखे संगवारी, मैं काकर संग जांव? कोनो संगवारी मिल जातिस त मैं संग म चल देतेंव कहिके रस्ता देखत हंव। कोनो नइ दिखत हे दई। देख तो भगवान, अरे भौजी कहिके महूं ओकर से गोठिया परेंव। अरे समझ गे, समझ गे, कोनो दूसर माईलोगिन होही, उठा के चप्पल दिही त मोर कांसा निकल जाही। अबे! दूर में का गोठियाथस? तीर में जा गोठियाबे। जा बिगर बने नहीं, जात हंव। अरे, कइसे चिल्लावत हे? ए, ओ, ओ, ओ। साला कइसे वो, वो निकला तहन काहे नइ जमत रे? ए, ओ, ओ। गड़बड़ हे दादा, दूसर हो जाही फेर समझ से बाहर हे। ए, नइ सुनस का वो? अई, ये तो हमर देवर बाबू का सारा आवत हो। रह तो देखा नहीं लहुट के हो। आवाज खलो कर। अई देवर बाबू। भौजी। अई दे पाँव परत हंव गा। भगवान तुला एक मुठा लइका देवय भौजी। कतका सुंदर खुश होके दौड़त आवत हंव भगवान। हाँ। मोर देवर बाबू मिल गे कहिके। तब उही ला कहिथे भौजी आनंद रह, खुशी रह, केहे ला छोड़ दी। हाँ। भगवान एक मुठा लइका दे हो कहिथस। काला एक मुठा लइका दे होही गा? भौजी, हाँ? ये सब दाई दीदी बहिनी मन ला देही एक मुठा लइका वो। हई? हाँ? तोर आशीर्वाद देवई मोला समझ नइ परत हे गा। भौजी, हाँ। ते नइ समझे वो। मैं नइ समझत हंव गा। ऊपर देख। अई हाथ तो टांगे मुठा बांध के गा। अउ देख। अई पांच ठन अंगरी हे बाबू। पांच अंगरी हे ना? हाँ। त तोला पांच झन बेटा देवय के कहत हंव वो। कतका सुंदर आशीर्वाद दिस मोर देवर बाबू ईमान से हो। अब कहाँ जात हस कहिथव गा? मोला कहे भौजी। हाँ। मैं तुही लेगे ल आय हंव वो। मोला लेगे ल आय हस? हाँ। बने करे बाबू, ईमान से खड़े खड़े असकटा गे रहेंव गा। हाँ। अब कामा आय हस कहिथव गा? मैं हाँ। हाँ। वो तुंहर घर के हीरो पुप अउ तुंहर गाड़ी के आवाज अलकरहा हे भौजी। अरे बने करे बाबू, ईमान से घर के गाड़ी म आय हस त गा। अउ तुंहर घर के गाड़ी के आदत खराब हे वो। काय होगे गा? मोला बेइज्जती करवा दिस। कइसे गा? आन के गाड़ी रोगहा मस्त भट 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 भुट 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 बाजथे। हाँ। अउ तुंहर गाड़ी पुर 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 आय। बाबू। काय? तोर भैया ल बार बार मना करे, पुराना गाड़ी नइ ले वो, मत ले कहिके। हाँ। मोर बात नइ सुनिस, पुराना गाड़ी घर का काम आही कहिके, 10,000 म जाके वो गाड़ी ला ले आइस गा। तब उही ल भैया मोर दे पैसा नइ मांग सकिस वो। बाबू। काय? 50,000 के करजा हे पहिली ला। हाँ। अउ उपराहा म 10,000 करजा करके वो गाड़ी ले हे। हाँ। त तैं फोकट म नइ देते न, कोनो दे तेनो फोकट म नइ दे। हाँ। करजेच म दे हवय गा। मैं दे देतेंव सोझे म ब्याज म दे देतेंव, 7 रुपया ब्याज बाद म। ई त अरे, एक बात तो पर गे बाबू। हाँ। ले बाबू, हाँ। मोला खड़े खड़े असकट लग गे। हाँ। ले चल जल्दी चालू कर गा। भौजी। हाँ। भैया ला। हाँ। गांव भर मिल के। हाँ। भैया ल चुन डारे हे वो। मोर भाग फूट गे दाई। मैं का करंव जोड़ी? तोला का होगे ओ? कइसे होगे बाबू? चीपो, चीपो। मैं नइ बांचंव दाई। आ चुप ना भौजी। चुप ना, चुप ना, का होती सर्वी? तैं रोवत हस त मोरो बोहा जावत हव। बाबू। काय? तैं अतेक बार दुख ला बतावत हस त मोर आँखी ले आंसू कइसे नइ गिरही गा? मैं कइसे नइ रोहंव बाबू? हाँ। अतेक पन काय गलती कर डरिस होही, त बस्ती वाले मन ओला चुन दे कहात हे। हाँ, बस्ती वाला मन चुन दे भौजी। हाँ? हाँ, भौजी, हाँ। ओसना चुने नहीं हे वो। अई, त गा? ओला गांव के सियान अध्यक्ष बना दे हवय। ओला सियान चुने हे ओला। तोर मुड़ म टंगी। त हम त तोर रोल कहेन वो। बाबू। काय? साफ साफ बता दे रहिते। हाँ। गांव के सियान चुनी भौजी कहिके, त मैं काबर ढेर पार पार के रोतेंव गा, कतका चिल्ला चिल्ला के रोवत हंव मोर टोंटा सुखा। मैं तोल बताहां कहत रहेंव भौजी। हाँ। तहन ते रोए के चालू कर दे, तहन मोरो पानी बोहाय ल धर लिस आंसू वो। बाबू। काय? तोला गांव के सियान चुनी ही। हाँ। त तोला जा गाड़ी धर के तोर भौजी ले आबे कहिके भेजी। हाँ, मोला भेजे हवय। बने करे बाबू, ईमान से आगे त। हाँ। मैं काकर संग घर जांव कहिके ना। हाँ। धुकपुक धुकपुक करत रिहिस मोर जीव, हाँ। हाँ। अउ डरावत रिहिस। अरे दे गाड़ी धर के आए हस। हाँ। ले जल्दी चालू कर। हाँ भौजी, जल्दी जाबो। भैया की चटपटावत तोर बिगर चाय पानी बिगर लुलवावत हव। बाबू। काय? मैं ये गाड़ी घोड़ा जादा करके बैठे नहीं हंव। हाँ। अउ देख, हाँ। जेन मेर ब्रेकर परही ना, ओकन ब्रेक ला थाम के चलाबे, काबर गिरा झन कहिके मोला डर लागथे गा। भौजी, हाँ। मोर कस गाड़ी चलइया ये गांव भर म नहीं हे। हाँ बाबू। हाँ। कइसे गा? मैं एक नंबर गाड़ी चलाथंव। ले ना ता, अउ ब्रेकर परथे ना, हाँ। ते जगह ला धर उठा देथंव। बढ़िया चलाथस गा। हाँ। ले चल, चल। ले चल, चालू करो भौजी। हाँ। बने बैठ। इधर बैठे हैं। बैठे रही। हाँ। दू चकिया के हीरो होंडा के। सखी, सखी, मार कुदावत हंव कहात हे। काला वो? गाड़ी तो नजर नहीं दिखाते गा? हाँ? कतका जोर से पीछे उतका गे, फेंका गे, बात गे। मोर करम फूट गे भौजी। का होगे? मैं जाग बर गे हंव ना, हाँ। त मस्त सीधा गे हंव, ब्रेकर नहीं रहिस वो। हाँ। अब ये गांव वाला मन ह मोर बर जलथे। हाँ, जादा कुदाथस कहिके। गाड़ी ल कुदाथे कहिके। हाँ। अब ये दे ओती का आवत दे ब्रेकर ला बना दे हवय। हाँ। अब मैं का जानंव, सीधा पेला परे गाड़ी उधर के फेंका गे। बाबू। का ये? ये भी आगे। हाँ, हाँ। जा तोर भैया के देबे। हाँ, हाँ। आगे भौजी हे कहिके बता दे। हाँ। चलो, अब भैया के मन हो जही गदगद, अब खाही घर म मिर्चा भजिया ल गपागप। ए भैया। अरे। काय? का होगे राजू राम? आगे तोर भौजी हे? आगे। आगे कहाँ हे रे? वो दरवाजा बाहर म खड़े हे। त घर अंदर नहीं बलाते बे? कइसे? एकदम ते हमर भैया अड़हा तइसे लागथे गो। का होगे हे कि कहाँ? कोनो सगा सोदर आथे, हाँ, हाँ। त एक लोटा पानी निकाल के सुंदर मजा से देथे। हाँ, हाँ, पानी देथे। पानी देथे। हाँ, गा। सगा पहुना के आदर हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। भौजी गाँव ला आवत हव त एक लोटा पानी धर के जाव, अच्छा। अब भौजी ले अन पानी देके। ले, राजू राम। काय? ठीक हे, मैं जात हूँ। हाँ। ए लव जी, पानी, गोड़ धोवा। भैया। काय रे? पाँव पर ले भौजी के। कोनो अपन बाई के पाँव परही बे? गऊ। त मैं, हम तो हमर सुवारी के पाँव पर रहे हन, कहीं कहीं होगे। कस रे? काय? तहूँ पाँव परथस बे? कोई झन बताबे, गाँव वाला ला डांड बोड़ी ले लिही। मैं एक दिन ना 12 बजे रात के, मैं 5-6 घंटा पटा पाँव पर देबे। ए राजू राम। काय? तैं पाँव पर परे रे। हाँ। देख तोर भौजी मोर कइसे पाँव परही। गहू। तब कइसे? लेक मैं देखत हँव। तब देखे रे। ए जी। काय जी, काय? पाँव परत हँव जी। खुश रह, खुश रह, आनंद रह, आनंद रह। अरे, तोला का होगे कथँव? दादा भैया मिर्गी आगे का दादा? कइसे करथे दाई? मोर करम फाट गे रे। ये दाई, तोला का होगे? नहीं, मारे दिलो तीन चार फीट, फीट काबर कूदत हस कथँव? एती आ तो, एती आ तो। काय? ए तो बता। हाँ। आज तोला मइके कै दिन होगे? अई मोला तो 8 दिन होगे मइके गे हूँ। 8 दिन होगे ना? हाँ। ए तो बता जी। हाँ। जेन दिन तैं मइके गे, हाँ। ओ दिन मैं तोला 500 रुपया आती जाती बर गाड़ी किराया बर दे रहे हंव। दे तो रहे हस तू। है नहीं? हाँ। अरे 500 रुपया आज के डेट में का होथे बाई? चार आना पैसा नहीं बांचे दई, आती जाती गाड़ी किराया में सिरा गे वो। है नहीं? त? मैं तोला ये पूछथंव बाई। हाँ। अतका महंगा के तैं साड़ी पहिने हस, ए साड़ी ला कोन तोला दीस कहिथंव वो, अउ कहाँ ले तैं पाए कहिथंव? ए दई, ओकरे सेती वो, मार झारफिर झारफिर एती ओती कूदत हे बेंदरा बरोबर वो। अतेक सुंदर साड़ी ला कहाँ पाए कहिथे? 500 रुपया गाड़ी किराया बर दिही, तेकर सुरता करत हवे। 500 रुपया कहीं आय वो, दुरिहा हे मइके गे हंव, आय हंव, गे हंव, दू चार पैसा बांचिस त लइका मन बर खाऊ खजाना धर के गे हंव। अब ये देवो जब ले आय बहिरी तब ले मांग से 5 साल ऊपर के साड़ी कोनो दिन नहीं लीचू। जादा से जादा 550। ओकर ऊपर के साड़ी मैं कोनो दिन नहीं पहिने दई। अब आज दे साड़ी पहिरे देखिस ही, तब पूछ डरिस। मोर भैया देखथे त कहिथे, "नोनी, जब भी आथस त निमगा सस्ता साड़ी पहिन के आथस," कहिके देखिस ना, तुरंत बाजार गिस, अब बाजार ला 1500 म लेके नानी साड़ी लो। अब कहिथे, "नोनी, जेन दिन तोर घर जाबे ना, उही दिन ये साड़ी ल पहिन के जाबे," कहिस। आज ये साड़ी ल पहिन के आय हंव। मारे कर आँखी जाग ले बर गे वो। लगथे दादा भैया भरमाहे तइसे लगथे रे। अब भौजी आगे मइके ले खड़े नहीं होय बिचारी, वहाँ भरम भूत चालू हो गे। अबे, आई। तैं काय ओती बर उल्टा सीधा गोठियात हस? ये ते गोठियात रहे परोसिन करा का साग रांधे हो कहिके। ए साड़ी ला पूछे जी। हाँ, हाँ, मैं ए साड़ी ला पूछे बाई। ए साड़ी हा? हाँ, हाँ। मोर मइके के जोड़ी। ए साड़ी हा तोर? मइके के राजा। ए साड़ी तोर मइके के? हाँ या। अब ए कान के बाली हा? मइके के ओ। ए गला के हार हा? मइके के स्वामी। ए कमर के करधन हा? मइके के राजा। बजही बाजा। कतका पर्रा गे जोड़ी। अतिक पन कार मारे होबे वो। चिपो, चिपो। तोर मुंह म आगी लग जाती। चल तो भौजी ल मारत हे, कनी छोड़ा दो निकी। भौजी। अब मेरा आग बिजरावत हस गा। भौजी वो। काय? भैया भौजी काबर झगरा होवत हे गेंव। हाँ। छोड़ाहूं कहिके। हाँ। भैया के चमेटा उठे हे। हाँ। दू चार चटकन महूं चमेटा म ढला दीस वो। ए दाई। का देखा या दे। सिरतोन बाबू तोर ऊपर तो मार ह परी हे गा। भारी पिरावत हे तेकर दाई। पिरावत हे? पुलुल पुलुल करत हे। आई। बाबू। काय? पाँव ला पर के खड़ा होय हंव। हाँ। अतेक बड़े मैं काय गलती कर रही हूँ गा? हाँ। त मोला मारते मारत हे दुआरी म आवा देरी नहीं। हाँ। जा तैं पूछ नहीं फेर अभीच्चे मोर मइके जात हंव मैं, हाँ। भैया हो, ये तहन मारे चालू कर दी। मारे चालू कर दी बाबू। मैं जात हंव कइसे मारिस तेला देखत हंव भैया ला। अतना बड़ पावर, साले हम जिम्मेदारी बन के ला बर गे हन। या, या। ए, कोनो ल डरवा डरबे का बे? भैया! काय रे? अतका तोर हाथ गोड़ म पावर आ गे गो? अरे। हाँ। अरे, ओइसने एक लेख मोर पावर हे बे। गहू, अच्छा ये बता पहिली तोर पावर ला बाद में बताबे। हाँ, हाँ। तैं भौजी काबर मारे हस तेला पहिली बता। देख राजू राव। हाँ। अरे जेन रहे संग साथ। हाँ। अउ तेन जाने अंत के बात। हाँ। अउ सियान मन हाना पारे हे। हाँ। दाढ़ी जर गए होरा खात के हे। हाँ। अरे राजू राव। काय? अरे मैं तोर भौजी ला पूछेंव। हाँ। ओ मइके गे रिहिस। बने करिस। ओला मैं 500 रुपया दे रहे हंव। हाँ, सिर्फ 500 रुपया? हाँ, हाँ। साले हमर सुवारी मइके जाथे ना। अच्छा। हमर बाई मइके जाथे। अच्छा, तोर बाई हो? हाँ। त? खस ला निकालथन 2000 के नोट। अच्छा, अच्छा। अउ जा तोर मइके म त यस कर के दे देथंव। अरे। काय? दे त मोला भी 10 रुपया। राम देखत हंव, ये टूरा मन हेल ले गो। कहाँ रहे रे बंजार चिट्टहा हो? चिट्टहा मत कहे कर, रोज हम शैम्पू नहाथन ते। अबे। आई। ए राजू राव। काय? मैं तोर भौजी ला पूछेंव। हाँ। अरे अतका तैं महंगा के साड़ी पहिने हस। हाँ। अतका सुंदर झकमक झकमक जगर बगर तोर रूप बरत हे। हाँ, भारी बरत रिहिस भौजी भाई। हैं? तीन चार झन टूरा माछी मन झूमत रिहिस ते। अबे। काय? कस रे? त मैं ओला पूछे हंव। हाँ। ए साड़ी ला तैं कहाँ ले पाए बाई? हाँ। अउ कोन तोला दीस कहिके कहे हंव? हाँ। त ओ कहिथे। हाँ भैया। ए साड़ी मोर मइके के जोड़ी। हाय रे मोर कानी घोड़ी। अबे। का हे? कस रे? का? नहीं ते काली घोड़ी कहिथस। हाँ। नहीं तोर ददा बर अउ तोर बर मैं सौदागर घोड़ी रखे। कहू, ना ना सिल्लोढ़ा लादबे। कैसे? देखो घर तुहू मन बर का मन दे दे दू तीन ठा वो। का कहे उमन ला? दू तीन ठा सिल्लोढ़ा अउ लादा, वजन होही कहत हंव गा। ए, पागल, ए तो बता। हाँ, हाँ। तो किथे मोर मइके के बोली। हाँ। अरे चल मइके गे रही तो ओखर भाई मन ओ साड़ी ला दिस। अच्छा बात हे गा। अरे मैं गला के हार ला पूछे। हाँ। अरे चल अपन दाई के हार ला पहिन के आ गिस होही। हाँ। अरे उहाँ गे रही त कमा कूद के ले गिस होही। हाँ, हाँ, हाँ। अरे वहू बात सब चल गे। हाँ। अरे कमर के करधन ला पूछे। हाँ। वहू मइके के जोड़ी के ही। हाँ। वहू बात सब ठीक हे। हाँ। राजू राम। हाँ। ए पेट के लइका ल पूछे। हाँ। ओहू मइके के राजा के। ये दादा, मोर करम फूट गे दादा। तब वो लेड़ही भौजी हा ओसने कही गा, त कोन डौका पिला कइसे गवाही जी? सारे हम सहि गेन, सहि गेन। हाँ, हाँ। हमर घरे जहाँ टूरा पर मइके डहर के ये नहीं सहा लगो। हे राजू राम, आई? जैसे तोर भौजी आए हे, हाँ। वैसे चले जाए, नहीं तो मार मार हर साले नागिन औरत। अच्छा? तोर नाक भींच फेर। देख ले एकर चाल ला। भौजी करा जाथे तेकर ये हो जाथे, मोर जगह कर हाथ उचे लेवत हे। कस रे? काय? तैं ओला जा बोल दे। हाँ। ओखर से मोर कोई काम नहीं हे। हाँ। आज ले ओखर मोर नारी पुरुष के रिश्ता हो गे खतम। आज ले ओखर मोर एक हंडी में दार चावल नहीं पके। जैसे आए तैसे चले जाए, ओखर से मोला कोई मतलब नहीं हे। भैया! काय? त आज ला भैया भौजी तुंहर एक हंडी में दार चावल नहीं पके। गऊ? गऊ। त अलग-अलग नहीं रांधतेव रे? काबर? है? अलग-अलग काबर रांधबो मैं? अलग-अलग, एक ठन भात, एक ठन दार। पागल कहीं के। हाँ। जा ओला बोल दे। राजू राम। काय? वो जैसे आए तैसे चले जाए। हाँ भैया। देख, ओला जाके पूछबे। हाँ। जल्दी जा ना बोल। जात हंव। लाय बर लकर लकर, मारे बर लकर लकर, सब चीज म लकर लकर। या, या। का होगे बाबू, मार फटफिट फटफिट करत हव? भौजी। काय? भौजी। काय? भौजी वो। ले, कहीं बताबे? भौजी। हाँ। अच्छा ये बता। हाँ। ये गला के हार कहाँ के? बाबू। हाँ। हम अपन मइके ले पहिन के आन त अपन मइके के नाव नहीं लेबो का? हाँ। हमर मइके के गा। तोर मइके के हे? हाँ। ये कनिहा करधन कहाँ के हे? मइके के। मइके के हे? हाँ। अब ये कमर के करधन, ये पाँव पायल कहाँ के हे? हमर मइके के। मइके के हे? हाँ। आ ये तोर पेट के लइका कहाँ के हे? तोर सारा, ए, पूछे लइका गर्मी नहीं तो। कस बाढ़ही भौजी। काय? इही बात त भैया तोला पूछिस का? पूछिस तो हवय। त का कहे हस? अई गहना गोटी ला पूछत हे कहि बाबू। हाँ। मइके के, मइके के कहे हंव गा। हाँ। अब मैं का जाना पेट के लइका ला पूछत हे कहि के। तभे भैया तोर बर भरना हे वो। ये दाई, मोर मुंह में आगी लग जाती जो ईमान से, मोर मुंह में किरवा पड़ जाती जो। भौजी। ये मोर मुंह ला निकल गयो। तोर मुंह में आगी लगत हो। मैं जात हंव। वो नल के एक जग पानी लान के मुंह मुला दहा तो। बाबू। काय? तैं मोला ये बता एतिया। काय, काय, काय? ओकरो तो बहिनी हवय। हाँ। के झन ही गा? मोर तो गनबे त नौ दस झन होही वो। तोर? हाँ, लेकिन एक झन हम लाथन तीजा पोरा बर। आई तोर भैया के? ऐ? तोर भैया के? ओकर साढ़े तीन झन हवय। अरे दू झन हवय। हाँ, दू झन, दू झन। दू झन ही ना? हाँ। त तैं ये बता बाबू। हाँ। के झन ओकर बहिनी मन अइसने मइके लइका धर के गे होही गा? आई? गे रिहिसे। हाँ। मैं गे रहेंव घर म ना। हाँ। तब ओकर बहिनी मन वहाँ लइका धर के रिहिस, मैं देखे हंव वो। लइका? हाँ। काय? कस रे? काय? मोर दू झक बहिनी हे। हवय। अउ तैं हर गे रहे। गे रहे हंव वो दिन। अरे दू झक बहिनी, एक झक मोर बड़े बहिनी के शादी हो गे हे। हाँ। अउ मोर पाछू के एक झक ह कॉलेज करत, दूसरा कॉलेज। हाँ। त वो कहाँ के लइका पाहे बे? गहू। तब उहू तो लइका धरे रहिस गो। अरे। काय? वो कहाँ के लइका ल पहाय के होही? तब देखेन भाई, लइका धरे तेला हम कहत हन, कब तो लइका हो गे रे, कहत हन, हम का जानबो त हम। पागल कहीं के। हाँ। अरे मैं तोर बात ला समझ गे बे। हाँ। ए वो, ए भाई। काय जी? सुनत हे? हाँ। अरे ओखर चक्कर ला तैं छोड़ भाई। हाँ। अउ का किथे चलवा भौजी। काय बाबू? मोर चक्कर ला छोड़। हाँ। अउ भैया के ढेलवा म झूलबे। हाँ, नहीं, दो मेर में ढेलुआ लगाए रहे। आन के ढेलवा ह अइसे रचा रिच, रचा रिच करथे। अच्छा। अउ भैया के ढेलवा ह रचा रच, रचा रच। पागल कहीं। अरे का कहिथस, चल तैं आवाज लगा डर बाई। ऐ बिना सतगुरु। नहीं होवय काया के उबार। नहीं होवय चोला के उबार। नहीं होवय काया के उबार। अच्छा। सतगुरु के चरण में जाए बिना या। हाँ जी। ये चोला के उद्धार नहीं होवय। नहीं होवय बाई। तब का कहाथे सुनत हस? का कहिथे? ऐ बाबा के भजनिया। ओ गुरु के भजन ला। ध्यानी मा लगा लो भैया। हाँ। लगा लो मोर भैया हो। ओ गुरु के भजनिया। ए दे। मन मा बसा लो बहिनी। बसा लो, बसा लो मोर बहिनी हो। हो जाही काया के उबार। आहो। ए जिनगी के नइ ठिकाना। नइ ठिकाना, आज आए कल जाना। माटी के काया गा भैया, माटी मा ही मिल जाना। माटी के तोरे काया वो भाई, माटी मा ही मिल जाना। ए जिनगी के कोई ठिकाना नहीं हे। नहीं। कोई ठिकाना नहीं हे भौजी। आज हे आजी, काल हे काली, परा दिन हे परली काली। हो। काल हे वो। जतका दिन जिनगी हे, हाँ, हाँ। ओतका दिन सुंदर प्रेम व्यवहार से गोठियाली बताली। वाह जी, बात हे भाई। जीवन ला पहाली की धरा। हाँ, हाँ। आई बाबा के भजनी मा। अय्या, या। ध्यानी ला लगा लो। लगा लो दीदी, लगा लो वो। अच्छा, अच्छा। गुरु के भजनी मा। अच्छा। मनी मा बसा लव बहिनी। ए दे। हो जाही। अति सुंदर लागिस हे जोड़ी। अरे का हो? वजन राजा की गोठिया। गोठिया। आई हाथ लिसी गोठिया लिसी मोर मयारू राजा। अच्छा, अच्छा। हौ दिस 20 के नोटिया। ए भाई। का हे वो? अरे ते अनजान राजा कहे हस। हाँ। अरे कहूँ नाव लेते ये गांव में, ओखर घर में चल देते हो। अई, काबर? अरे मोर रहत ले तोला कोन पैसे देने? अरे! तोर जैसे सूरज कुमार। अच्छा। तोर जैसे बाबू बिला ला। हाँ, हाँ। तोर जैसे डौका बिला ला। अच्छा, अच्छा। साले एक गिलास पानी पी के मर जाते रे। कस रे, एक गिलास पानी पीबे त कोनो मरही रे? नहीं मरे ना। का चीज बर एक गिलास पानी पी के मरहूँ? काबर? हाँ। अरे तोर रहत ला अतका बड़ बस्ती में राजा का है। हाँ, हाँ। साले हमर बाय होतिस त। अच्छा, अच्छा। चार गो ला काट के हम एक कूदा जिंदा कर देते। अरे मैं जानत हों राजू राम, ओ दिन तुहर गांव में गे रहेंव ना, दुकान वाले हाथ के 10 रुपया के साबुन ले एक ठक झोंकिस। कोन हा? तोर बाई ह बे। मोर बाई हा? राज आला ले। जा ले, ले पूछ। साले अतका मार मारहूँ, अतका मार मारहूँ, रात भर सुतन नहीं दंव। हेलो, सत हवय महान पंथी नाटक दल, ग्राम गोतियारडीह, डीजे लक्की, खुमान बघेल, गायक मिथुन बंजारे, इन सब के तरफ से 10 रुपए सप्रेम भेंट, संगीत झोला परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। कइसे करा? का कहिथे तो? किरिया हवय सबेरे। अच्छा। करे। किरिया हवय सबेरे। आई लाली मंगाए ले लाए बंदन गा। भोक चंदे हवा चिपक लगा। या, या। आई फोकटी चंदन कागा। अभी। शाबाश। कंगना लेके सब। हेलो, दाई दीदी भैया बहिनी हो, छत्तीसगढ़ी नाचा, येमा संगीत गीत तो मिलबे करथे, लेकिन एकर मुख्य जो उद्देश्य होथे वो गम्मत कॉमिक। अब कॉमिक के समय हे, हमर कलाकार मन अपन अपन रोल के मुताबिक अपन अपन ड्रेस ला चेंज करके मंच में आही। ये मतलब 5 मिनट समय लगही। कोसली जी। हाँ जी। एक झन भाई के पंथी के फरमाइश। ले ले, सुना दे भाई। झन भुलाहो दाई ददा के मया ला। ले ले, ऐसे का? हाँ। झन भुलाहो दाई ददा के मया ला। झन भुलाहौ दाई ददा के मया, जेन हा सिरजाए तोर काया ला, जेन हा सिरजाए तोर काया ला। ओ, झन भुलाबे दाई